लास्ट टाइम पाण छा पढ़ियो सी? सर ऑपरेशन ऑफ कॉम्प्लेक्स नंबर सब्ट्रैक्शन एंड एडिशन। ओके, सब्ट्रैक्शन एडिशन समझ में अची विया? हाँ सर। ठीक है, अॼु पाण पढ़ंदासीं कॉम्प्लेक्स नंबर्स में मल्टीप्लिकेशन एंड डिवीजन। कोशिश कयूं था त ॿई पढ़ी वठूं, अदरवाइज न सिर्फ मल्टीप्लिकेशन पढ़ंदासीं। सही है? मल्टीप्लिकेशन ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स। अच्छा, एडिशन में हिकिड़ी ॻाल्हि यादि करिजे त एडिशन में कम्यूटेटिव लॉ होल्ड थींदो आहे न। मतलब मां ही चई सघां थो त Z1 प्लस Z2 इहो बराबर थी सघे थो Z2 प्लस Z1 हिन में कम्यूटेटिव लॉ होल्ड थींदो आहे। ओके, ये तो प्रूफ भी करे सघीं थो। Z1 Z2 के भी ॿ वैल्यूज खणी करे हिनखे प्रूफ कजां। मां तोखे हिकिड़ो होमवर्क ॾेई थो ॾियां। चलो, लेट Z1 इक्वल्स टू 4 प्लस 3 आयोटा एंड Z2 इक्वल्स टू 6 माइनस 3 आयोटा। ठीक है, हाणे हिन ते Z1 ऐं Z2 ते ही कम्यूटेटिव लॉ प्रूफ कजां। ओके, जो ये समझ होमवर्क आहे, ये तू ट्राई कजां। ओके सर। ओके, हाणे जो था मल्टीप्लिकेशन ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स। हाणे मल्टीप्लिकेशन में छा थींदो? ॿ कॉम्प्लेक्स नंबर गिवन हूंदा, कॉम्प्लेक्स नंबर जी छा कबी? मल्टीप्लिकेशन कबी। अच्छा, लेट्स सपोज दिस, लेट जेकर मां चवां Z1 इक्वल्स टू 3 प्लस 2 आयोटा हुआ एंड Z2 इक्वल्स टू 5 माइनस 3 आयोटा, देन Z1 डॉट Z2 फाइंड करणो। ठीक है, यानी Z1 जी Z2 सां मल्टीप्लिकेशन फाइंड करणी आहे। त कीअं मल्टीप्लिकेशन थींदी? सिंपल सागे तरीक़े सां Z1 Z2 इक्वल्स टू, पहिरियां Z1 आहे त Z1 जी वैल्यू लिखबी 3 प्लस 2 आयोटा, वरी Z2 आहे त Z2 जी वैल्यू लिखबी 5 माइनस 3 आयोटा। हाणे मल्टीप्लिकेशन जीअं पाण पॉलिनोमियल्स जी कंदा आहियूं न, इन जी बि ईअं ई मल्टीप्लिकेशन कंदासीं। कीअं? 3 15 सां, 3 खे 15 सां मल्टीप्लाई, 5 सां मल्टीप्लाई कंदा त 15, वरी 3 खे हिन 3 सां मल्टीप्लाई कबो, यानी पहिरियां हिन 3 खे खणी करे हिन ॿिन्हिनि सां मल्टीप्लाई, वरी हिन 2 आयोटा खे खणी करे हिन ॿिन्हिनि सां मल्टीप्लाई, ईअं मल्टीप्लिकेशन कंदासीं। ओके, 3 के 5 सां कयोसीं त 15 एंड प्लस इंटू माइनस, ये थियो माइनस 3 3 जा, ये थियो 9 आयोटा। वरी हाणे हिन 2 आयोटा खे हिन ॿिन्हिनि सां, त 2 आयोटा खे 5 सां कंदा त थींदो 10 आयोटा एंड प्लस इंटू माइनस, माइनस 2 3 जा 6 आयोटा, आयोटा सां मल्टीप्लाई थी करे छा थींदो? आयोटा स्क्वायर। ठीक है, हाणे थोड़ो फर्दर इनके सिंप्लीफाई कर, 15 माइनस 9 आयोटा प्लस 10 आयोटा घणा बचंदा? सर प्लस आयोटा। हिते बचंदो प्लस जो आयोटा ऐं माइनस 6 साॻो, आयोटा स्क्वायर कंहिंजे बराबर हूंदो आहे? -1 जे, है ना। प्लस माइनस 6 साॻो, आयोटा स्क्वायर खे चेंज करे मूं -1 लिखी छॾियो। पढ़ियो आहे पाण आयोटा स्क्वायर -1 जे बराबर। हाँ सर। त हाणे ही थियो 15 प्लस आयोटा, ही थींदो माइनस इंटू माइनस प्लस 6 1 जा 6। हाणे ही भी रियल नंबर आहे, ही भी रियल नंबर आहे, त रियल रियल में जोड़ थी वेंदो आहे। त 15 एंड 6 घणा थिया? 21 प्लस आयोटा। माना हिन जो आंसर थींदो 21 प्लस आयोटा, यानी कि ही लिख सघूं था 21, 1। ठीक है, त अहिड़े तरीक़े सां पाण मल्टीप्लिकेशन फाइंड करे सघूं था। हाणे इहो थियो Z1 डॉट Z2, बट जेकर पाण हिते ई फाइंड कयूं Z2 डॉट Z1, है ना, छो मल्टीप्लिकेशन आहे त मल्टीप्लिकेशन में कम्यूटेटिव लॉ होल्ड थींदो आहे। त हिते जेकर पाण फाइंड कयूं, हाणे पहिरियां Z2 जी वैल्यू लिख, Z2 जी वैल्यू आहे 5 माइनस 3 आयोटा ऐं Z1 जी वैल्यू आहे 3 प्लस 2 आयोटा। हाणे Z2 Z1 इक्वल्स टू, हाणे 5 के वरी हिननि ॿिन्हिनि सां साॻियो जीअं मल्टीप्लाई कंदासीं, 5 3 जा 15 एंड प्लस इंटू प्लस थींदो प्लस, 5 2 जा 10 आयोटा। ठीक है, हाणे माइनस इंटू प्लस, ही जेको माइनस 3 आयोटा हुआ इहो हिननि ॿिन्हिनि सां मल्टीप्लाई, त माइनस इंटू हिते प्लस आहे, त माइनस इंटू प्लस माइनस 3 3 जा 9 आयोटा, वरी माइनस इंटू प्लस माइनस 2 3 जा 6 आयोटा, आयोटा सां छा थी वियो? आयोटा स्क्वायर। ठीक है, त हाणे फर्दर छा थींदो? Z2 Z1 इक्वल्स टू 15 प्लस 10 आयोटा माइनस 9 आयोटा घणा बचंदा? प्लस जो आयोटा माइनस 6 आगो, वरी आयोटा स्क्वायर के चेंज करे छा लिखबो? -1, है ना। हाणे थियो Z1 Z2 डॉट Z1 इक्वल्स टू ही आयोटा हुआ, हाणे थियो 15 प्लस आयोटा माइनस इंटू माइनस प्लस 6। हाणे ही भी रियल आहे, ही भी रियल आहे, त रियल रियल में जोड़ थी सघे थो, त Z2 Z1 इक्वल्स टू 15 एंड 6 21 प्लस आयोटा, साॻियो आंसर अची वेंदो। त माना इन मां हिकिड़ी शइ प्रूफ थी वई त मल्टीप्लिकेशन में भी कम्यूटेटिव लॉ होल्ड थींदो आहे, है ना। माना मल्टीप्लिकेशन सिखी बि में कम्यूटेटिव लॉ माना फॉलो करण भी सिखी में, त जेकॾहिं Z1 Z2 आहे त इन जो आंसर Z2 Z1 जे बराबर अची सघे थो।
ठीक है, मतलब इनमें कम्यूटेटिव लॉ होल्ड थींदो। हाणे मल्टीप्लिकेशन में तोखे नंबर कॉम्प्लेक्स नंबर चाहे आयोटा फॉर्म में गिवन हुजे या ऑर्डर फॉर्म में गिवन हुजे, तू कन्वर्ट कने आयोटा फॉर्म में पोइ साॻो सॉल्व कंदा। मिसाल मां तोखे क्वेश्चन ईअं ॾियां, मिसाल मां चवां लेट z1 इक्वल्स टू 2 कामा -2 and z2 equals to 3 comma 4, then मिसाल मां चवां show that z1 z2 equals to z2 z1, ठीक है, वो तो के कॉम्प्लेक्स नंबर है ना ऑर्डर फॉर्म में तू कन्वर्ट करे सकी तो आयोटा फॉर्म में, तो जडे भी ऑर्डर फॉर्म में क्वेश्चन गिवन हुजे तो उनके आयोटा फॉर्म में कन्वर्ट करे उनके सॉल्व करे। हाणे हिते z1 के तू कन्वर्ट कर, z1 के आयोटा फॉर्म में कन्वर्ट करने तो 2 - 2 आयोटा, ऐं z2 के कन्वर्ट करने तो 3 + 4 आयोटा। हाणे कर हिनके मल्टीप्लाई, ऐं मल्टीप्लाई हिते कर z1 z2 इक्वल्स टू, हाणे पहिरियां z1 जी वैल्यू 2 - 2 आयोटा, वरी z2 जी वैल्यू 3 + 4 आयोटा। हाणे हिन z1 z2 इक्वल्स टू 2 3 जा 6, माना 2 के हिन ॿिन्हिनि सां, वरी 2 4 जा 8 प्लस जा 8 आयोटा, वरी प्लस इंटू माइनस थींदो माइनस 2 3 जा 6 आयोटा, ये आयोटा हो गई, त माइनस इंटू प्लस माइनस 2 4 जा 8 आयोटा आयोटा सां आयोटा स्क्वायर थींदो, ऐं हिन z1 z2 इक्वल्स टू 6 प्लस 8 आयोटा माइनस 6 आयोटा, तो प्लस जा 2 आयोटा बचंदा, माइनस 8 साॻो आयोटा स्क्वायर -1 में थी वियो कन्वर्ट, z1 z2 इक्वल्स टू 6 साॻो प्लस 2 आयोटा भी सेम, माइनस इंटू माइनस प्लस ही थियो 8, तो z1 z2 इक्वल्स टू 6 रियल आहे 8 भी रियल आहे, ॿई जोड़ थींदा 6 and 8 थी विया 14 प्लस 2 आयोटा, ही थियो हिन जो ये समझ केड़ी साइड लेफ्ट हैंड साइड, और जेके राइट हैंड साइड फाइंड करनी z2 z1 करी, ओके जेकॾहिं पाण फाइंड कयो हाणे z2 z1, हाणे z2 जी वैल्यू पहिरियां लिखबी त यानी 3 + 4 आयोटा, वरी z1 जी वैल्यू पोइ रखबी 2 - 2 आयोटा, हाणे हिनखे मल्टीप्लाई कयो, हाणे 3 2 जा 6 एंड प्लस इंटू माइनस माइनस 2 3 जा 6 ही थियो आयोटा, हाणे प्लस इंटू प्लस प्लस 2 4 जा 2 के 4 सां 2 4 जा 8 आयोटा, प्लस इंटू माइनस माइनस वरी ही हिन सां मल्टीप्लाई थींदो, तो 2 4 जा 8 आयोटा आयोटा सां त आयोटा स्क्वायर, z2 z1 इक्वल्स टू 6 - 6 आयोटा प्लस 8 आयोटा, तो हितां बचंदा प्लस जा 2 आयोटा, -8 साॻो हिन आयोटा स्क्वायर के रिमूव करे हिनखे लिखी छॾींदासीं -1 में, z2 z1 इक्वल्स टू 6 प्लस 2 आयोटा ॿई सेम अची विया, माइनस इंटू माइनस थी वियो प्लस, ही थियो 8, तो z2 z1 जो फाइनल आंसर थींदो ही भी रियल जोड़ थी विया 14 प्लस 2 आयोटा, जेको साॻो आंसर अची वियो। ॻाल्हाए समझ? कम्यूटेटिव लॉ जेको आहे न इन मल्टीप्लिकेशन होल्ड कंदो आहे, तो मल्टीप्लिकेशन भी सीखी वई, कम्यूटेटिव लॉ फॉलो करण भी सीखी वई, ओके। हाणे कर एक्सरसाइज अच 1.6 ते, एक्सरसाइज 1.6, अच्छा 1.6 में स्टार्टिंग वारा 4 क्वेश्चन पढ़ कयासीं है ना, अच्छा हाणे हिन में 5 नंबर क्वेश्चन जेको आहे उहो आहे 1,2 डॉट 1, -2, हाणे तू लेट करे छॾ त ही z1 आहे ऐं ही z2 आहे, ही z1 जी वैल्यू आहे ऐं ही z2 जी वैल्यू, त तू कंदे z1 इक्वल्स टू 1,2, हाणे 1,2 मतलब 1 + 2 आयोटा, z2 जी वैल्यू आहे 1, -2 मतलब 1 - 2 आयोटा आहे, हाणे कर मल्टीप्लाई हिननि खे z1 z2 करण, z1 जी वैल्यू थी वई 1 + 2 आयोटा, z2 जी वैल्यू थी वई 1 - 2 आयोटा, मल्टीप्लाई करना 1 × 1 1, 1 × -2 आयोटा -2 आयोटा, 2 आयोटा इंटू 1 प्लस जा 2 आयोटा, हाणे प्लस इंटू माइनस माइनस 2 2 सां थी वियो त 4, हिन सां ही मल्टीप्लाई थो कयां, ओके, त 2 2 सां थी वियो 4, आयोटा आयोटा सां थी वियो आयोटा स्क्वायर, तो z1 z2 इक्वल्स टू 1 साॻो 2 आयोटा पॉजिटिव नेगेटिव कैंसिल थी विया, -4 आयोटा स्क्वायर के रिमूव करने ते अची वियो -1, z1 z2 इक्वल्स टू 1 माइनस इंटू माइनस प्लस 4, तो इन जो आंसर फाइनल अची वेंदो 5, ठीक है, समझ में अची वियसि ॻाल्हि? ओके, हाणे मल्टीप्लिकेशन ऐसे तू समझी में, हाणे मल्टीप्लिकेशन ऐं एडिशन में ॿ प्रॉपर्टीज़ आहिनि, उहे प्रॉपर्टीज़ तोखे प्रूव करणियूं आहिनि, ईअं सम्झ तोखे होमवर्क बि ॾियां थो ऐं ही प्रॉपर्टीज़ ते प्रूव कजो, ओके। इनमें पहिरीं नंबर प्रॉपर्टी आहे त जेकॾहिं z1 + z2 होल जो कॉन्जुगेट कयूं त इहो बराबर ईंदो z1 कॉन्जुगेट + z2 कॉन्जुगेट,
या भी तू प्रूफ कर जाए मां तो वैल्यूज ॾींदुमि लेट z1 जी वैल्यू तू खणजा 3 + 2 आयोटा एंड z2 जी वैल्यू खणजा 1 - 2 आयोटा ठीक है हिन ॿिन्ही वैल्यूज ते तू प्रूफ कर जाए ॿी प्रॉपर्टी आहे हिन जी मल्टीप्लिकेशन में त z1 z2 ॿई मल्टीप्लाई करे कॉन्जुगेट कयूं या कॉन्जुगेट करे मल्टीप्लाई कयूं त बि आंसर सही है हिते तू लेट कजा लेट z1 = 3 - 2 आयोटा एंड z2 = 1 - 3 आयोटा ठीक है ये ॿई प्रॉपर्टीज तू प्रूव करे अचा अच्छा उनखां अलावा हिकिड़ी ॿी प्रॉपर्टी प्रूव कजांइ ॾिस जेकॾहिं हीअं अची वञे क्वेश्चन 1 + आयोटा होल स्क्वायर हाँ हिते तू फॉर्मूला हिकिड़ो पढ़ियो आहे a + b होल स्क्वायर वारो है ना a² + 2ab + b स्क्वायर त तू हिन में हिन 1 खे छा वठंदे a ऐं हिन आयोटा खे छा वठंदे b बी त ही फॉर्मूला ओपन कंदे त आंसर अची वेंदो करे सघी थो इहो आंसर सॉल्व हाँ सर ठीक है हाणे ये टे तुंहिंजा होमवर्क आहिनि बाक़ी ओके लास्ट ऑपरेशन रहे थो कहिड़ो डिवीजन वारो वो डिवीजन वरी हाँ पाण इंशाल्लाह डिस्कस करे वठंदासीं वरी उनजी कुझु प्रॉपर्टीज़ आहिनि उहे पढ़ंदासीं पाण ओके सर ठीक है ऐं 1.6 जो जेको पहिरियों नंबर क्वेश्चन आहे हिन जा लास्ट वारा 2 क्वेश्चन बस रहंदा हाँ सर उहे 2 क्वेश्चन वरी पाण सुभाणे करे वठंदासीं ऐं हेठां बि कुझु रहंदा उहे बि करे वठंदासीं हाँ ओके सर ठीक है क्लास के हिते एंड था क्या हाँ सर ओके अल्लाह हाफिज़ अल्लाह हाफिज़